अरे जल्दी जल्दी झाड़ रही हो, देखी कोना में झोल लागल बा, देखी एक नंबर करवा देख चोर आदमी हई। अरे हाँ भाई जाके अरे चायवा ले आइबू। हम तो भुलाइए गए, रुकिए अभी चाय लेके आवत तनी। जा जल्दी लेके आओ सब। हाय देख, बाप रे बाप, हाय बेग, बाप रे बाप, हाय दादा ही पैसा के बर्बाद है, दादा ही पैसा क्या कहनी है? का कहनी है? हाँ? हाय बताओ ही पैसा के बर्बादी है ना बा। ई राउर खरीदल हा, हमर माई के देल हवे, ठीक बा? राउर खरीदल ना, रउआ पैसा बर्बाद करले, हम ना करी ना। हाय देखो, हाय सब तो है तोर माईए के देल ह। हां हइया हमर माईए का, हाय देख हमर माईए का, सब तोर माईए के देल ह, सब कुल तोर माईए के देल ह। हां तो हइया। अच्छा हाँ ठीक बा, चल चल जाके चाय पहले ले आ। अरे तोहरे ही करे से तो चाहवा जर गइल, कहां से तारे के चाय ले आई? चल जर गइल। हां जर गइल, तो जाके फिर से बना के ले आओ, ले आओ चाय फिर से जाके ले आओ। फिर से बने के लिए ले आओ ले दूध बना के। हां दूध बारे चिल्ला मत हमरा भिरी। हाँ तो जा से जा ना, जल्दी ले आओ जा। हां बिठा के आवत हाँ तनी। चल जल्दी ले। ठीक बा। अरे ये मेहरारू ये तना बाउर बिया नु का करे के, एगो काम ना कोई चाहे, बाप रे बाप, ये एको साल में नहीं खेझारा। आए अगर शहर दीपावली आवत तो कहते तू ही झाड़, आय अपने घर टंगरी पसा के सूते से फुर्सत बा। हां देख बाप रे बाप, हो या तना दादा है रे, बाप रे बाप काजी सालो इहे लोग झाड़ तनी कबे से के उतारी बहे से, हम जब तक ना रहन एकदम ढंग से काम ना करिला। उतारा तनी भाई, तू तो माऊ हैरा कइले रहेलु, हाला कइले रहेलु, अपने से तो करबू ना। हम करत हई तो हमें आके हाला करत रहबू। जा चाय ले आवो, फिर जोराई तू चाह। चोर आदमी कहीं के। ठीक बा, हम सब साफ कर दनी जा। अरे का करी मेहरारू कौन नहीं थे कदम, ये अपने से तो करी ना कुछ, आ सब हमरे ऊपर रख देवेले। आ ये काम कर, सुना है कहां गेलू? चल अब हो गई, टाइम हो गई बगे, चल एक दो हाथ मार के काम है, सारा बड़ी दिन पर खेलाला फिलवा एक हाथ मारिए नहीं चल। अरे सुना तारू हो? हां बोली। अरे सुना ना, अरे हम जातनी बाजार, देखो झाड़ झूड़ कर देले बे, ठीक बा नु? हम जातनी बाजार, आ कुछ पैसा दे दो, ठीक बा नु? हम जाके सब सामान लेके आवत तनी। ठीक बा, चली लेके आवत तनी पैसा। ठीक बा। अरे का करे लगल हो, जल्दी ले आवना चाहवा, पैसा बा जाई बाजार, जल्दी लेट होता। धर अच्छा हाँ कतना रुआ बोली ना पहिले। अरे तो कौची करी, लेट न होता बाजार पी ना तो ठंडा हो जाई। अच्छा चल हम पी लेतनी, ठीक बा यार, पैसा बा दो। ये जी का कदो सुना नहीं है नो, कदो धनतेरस के दिन सोना खरीदे से घर में लक्ष्मी जी आवेली। हाँ अरे बात तो ठीक है कहतड़ू। देखो हमरा के झुमका किन ना दे। झुमका? हाँ। अरे देखो सोने नो किने के बा, आ देखो झुमका किने में कितना पैसा लागी, ढेर पैसा लागी, उतना पैसा हइयो नहीं के, सोचा तनी के एगो अंगूठिया बना के बना ली का, ठीक है तनी नो? मतलब हम रुआ के बताई नहीं झुमका किने के, तरुआ झुमका ना अंगूठी के रुआ लगनी थी करे। अरे झुमका में ढेर नो पैसा लागी, आ अंगूठी में तनी मनी में हो जाई। अब की बार किन देब तहरा के झुमका। दो दो पैसा बा, दो पैसा बा, दो जल्दी जाइए, लेट होता नु। हाँ इधर पैसा जनमान कर जन कर, हम जाता नहीं किचन में सफाई करे के बा अभी हमारा। ठीक बा जाता नहीं। भौजी हो काजी का करत रहो? कुछ नहीं करत बोली। कुछ ना, दिवालियों में कुछ नहीं करा ना तो घर के साफ सफाई करत जी। आ तू जितेंद्र भैया के समझावेलू ना? का भइला? का भइला? हाँ अरे देखनी है बराबर तर जुआ खेलत रहन। जुआ? हाँ आ उ तो हमरा से पैसा लेके गुजारन के जाता नहीं सामान किने खातिर। बे हाँ आ वो जब बराबर तर जाके जुआ खेलत रहन। हे भगवान, हम कैसे कैसे पैसा रख ले ले जाके जुआ खेलत रहन। आज आवा से घर तब उनकरा के बतावता नहीं हम। हाँ समझाव तनी आ जा ना तो कहियो सब मंगलसूत्र बेच दिहन। ना ना ठीक है बतैला हमरा के। ठीक बनू? हाँ जा तनी। ठीक ठीक तब इनकरा के बतावत नहीं। हाँ जावे द इनकरा के बतावते बने, खाली आ जस्तनी इनकरा इंतजारे करतनी, खाली आ जस इनकरा के साला हम पैसे दे दनी सामान किने खातिर। अरे हे जे बाड़ू, अरे का झाड़ू किन के ले लवानी? झाड़ू किन के लाइल बनी? झाड़ू ना की जरूरत पड़ेला? हाँ जरूरत पड़ेला। अच्छा ई बताई रो हम पैसा देनी आ कि जाके सामान पूरा किन के ले आई, तो एगो झाड़ू किन के लावता नहीं आ पैसा का करी सब? अरे पैसा बात देखो का करी, अरे समझ लनु कि जात रही आ रोडवा पर पैसा का जाने केने गिर गइल हा। पैसा
रोड पे गिरला पैसा बा आए हो तेरा रोड पे गिरला अरे बहाना बना तोरा जाके जुआ खेला तोरा आ कह तोरा कि रोड पे पैसा गिरला हमरा के बुलबा बुझले बड़ा